मुस्लिम लीग नून जे सिंध सदर शाह मोहम्मद शाह चयो आहे इस्लामाबाद पार्लियामेंट राजिज़ में हुकूमत पारां कयल पुलिस गर्दी जी सख्त लफ़्ज़नि में मुज़म्मत कयूं था। बिरिया रोड में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शाह मोहम्मद शाह चयो आहे त न्याज़ी हुकूमत वाइड़ाप जो शिकार थी चुकी आहे। हुन चयो त इमरान न्याज़ी जी ॿोली मां लॻे थो त हुन जी हुकूमत वञी रही आहे। नून लीग अॻवान चयो त अदम एतमाद वारी रिथ बिल्कुलु कामयाब थींदी ऐं न्याज़ी हुकूमत के शिकस्त जो मुंहुं ॾिसणो पवंदो। शाह मोहम्मद शाह जो वधीक चवणु हो त पीटीआई में जेकॾहिं को बाज़मीर ऐं खुददार माण्हू हूंदो त उहो 18 तारीख़ ते न्याज़ी हुकूमत ख़िलाफ़ वोट ॾियणु ज़रूर ईंदो। हुन चयो त वोट ॾियणु हू हर मेंबर जो आइनी हक़ आहे ऐं उन हक़ खां केर बि रोके नथो सघे।